गलारे दरज बा सुखिला काशरू तुरंत मिल आराम बास गोटे थर यह खाई देखु पिलाठू बुढ़ा पर्यंत समस्त काम आसब तंटी केते प्रकार असुविधा होता है जहाँ कारण खाइबारे बहुत असुविधा देखा मिलता है। तेरे सुखिला काश हेले तंटी नाली पड़ी थाए और तंटी छिंडी जाए जहाद्वारा सबु जिनिस खाइबा कष्ट दे थाए। एहिभली भयंकर रोग ठारू बंचिबा पई आज आमे आपणको पई किछु उपाय आनिछु। तेबे आसंतु जानिबा कोन करबा द्वारा आम स्वास्थ्य भल रही थाए और आमको अधिक सुविधा होई न थाए। तेबे आजिका समय रे लोक पुराना सभ्यता और मान्यता को भूली जाइछंती। तेबे आयुर्वेद रे आम सबु प्रकार रोग पई बहुत प्रकार उपाय कुहा जाइछि और ये सबु जिनिस सहजरे आमको प्राप्त मध्य होई थाए। किंतु संगे संगे भल हेबा पई आजिका लोके केवल इंग्राजी औषध पछरे पड़ी जाइछंती जहाद्वारा तांको गोटे रोग भल हेले औषधर साइड इफेक्ट द्वारा अन्य केतक रोग मध्य होई थाए। यह छड़ा औषध द्वारा पाचन शक्ति दुर्बल होई थाए और आमको हजार हजार रोग माड़ी बसଥାଏ। तेबे आपनको सबुठारो सस्ता सहज उपाय करिवार अछि। आपनको हल्का उषुम पानी नेबार अछि। एथिरे अल्प लुण पकांतु एवं साधारण लुण नुहे कला लुण पकांतु। आपनको सकाळ और संध्यारे दुई थर गगलिंग करिवार अछि। एहा द्वारा आपणक तंटी को आराम मिलथाय और आपनको बहुत भल अनुभव हेउथाय। ए उपाय करिबा द्वारा आपणक तंटी जलाफड़ा चली जाए। यह छड़ा आपणक काश मध्य दूरे जाए और ए उपाय द्वारा आपणक तंटी कफ पशि न थाए। ब्यूरो रिपोर्ट ओडिया एक्सप्रेस।